जामशोरो मां खे ख़बर ॾींदा हलूं त जामशोरो में मुख़्तलिफ़ हादसनि में पीउ पुटु औरतुनि ॿारनि समेत 10 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। जामशोरो वेझो मुख़्तलिफ़ हादसनि में पीउ पुटु समेत 10 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। लूणी कोट वटि M9 मोटरवे ते 2 टालरनि में टकर थी पियो। मोहम्मद इरशाद ऐं संदसि पुटु शोएब आराई तॾे ते फ़ौत थी विया आहिनि। इतला ते मोटरवे पुलिस हादसे वारे हंधि पहुची फ़ौतियुनि जा लाश लम्स अस्पताल मुंतक़िल कराए छॾिया आहिनि। ॻोहारली एयर बेस वेझो रोड ते आयल हारियल हुजण सबबि 4 कोचूं ऐं 6 कारूं हिक ॿिए सां टकराइजी वियूं। मुसाफ़िर कोचूं कारूं टकराइजण सबबि औरतुनि ॿारनि समेत 10 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।